खबर हुशियारपुर के मोहल्ला रहीमपुर तो है, जिथों के रहने वाले एक परिवार ने प्रेस कॉन्फ्रेंस करके घर के बिल्कुल सामनली गली च रेंदे एक व्यक्ति से अश्लील इशारे करके तंग परेशान करने के दोष लाए ने। तो इतों तक यह है कि ना तो उक्त मोहल्ले के कौंसलर वालों उन्हां दी मदद की जा रही है तो ना ही पुलिस प्रशासन उन्हां दी कोई मदद कर रहा है। तो उल्टा मोहल्ले का कौंसलर बलविंदर बिंदी उन्हां दे विरुद्ध कथित दोषियों की मदद कर रहा है। पत्रकारों को जानकारी दिंदिया तनविंदर कुमार वासी वार्ड नंबर 28 मोहल्ला रहीमपुर ने दसिया कि बीते कुछ दिनों तो उन्होंने घर सामने गली च रेंदे एक व्यक्ति वालों लगातार उसकी पत्नी अश्लील इशारे करके तंग किया जा रहा है। तो जदों उन्होंने वालों इसकी सूचना उक्त मोहल्ले के कौंसलर बलविंदर बिंदी को दी तो उस वालों कोई भी कार्रवाई करने की बजाय उल्टा उस उपर ही बेबुनियाद दोष लाने शुरू कर दते। उन्होंने दसिया कि इस संबंधी उन्होंने वालों पुलिस चौकी में भी शिकायत की हुई है, परंतु पुलिस भी राजसी दबाव हेठ काम कर रही है। क्या नाम है जी? सुनीता देवी। सुनीता जी केड़ा पिंड है जी अपना? रीमपुर मल्ला। ठीक है, प्रेस कॉन्फ्रेंस की जा रही है, ਤੁਹਾਡੇ ਵੱਲੋਂ ਕੀ ਇਸ਼ੂ ਹੈ, ਕੀ ਕਾਰਨ ਹੈ ਜੀ? ਸਰ, ਇੱਕ ਜਿਹੜਾ ਸਾਡੇ ਮਹੱਲੇ ਦੇ ਵਿੱਚ ਰਾਮ ਸਰੂਪ ਹੈ, ਉਹਨਾਂ ਦਾ ਸਾਡੇ ਘਰ ਦੇ ਸਾਹਮਣੇ ਹੀ ਬਾਥਰੂਮ ਆ, ਜੋ ਕਿ ਉਹ ਰੋਜ਼ ਸ਼ਾਮ ਨੂੰ ਸ਼ਰਾਬ ਪੀ ਕੇ ਆਉਂਦਾ ਆ ਤੇ ਬਾਹਰ ਹੀ ਆਪਣੇ ਬਾਥਰੂਮਾਂ ਦੇ ਬਾਹਰ ਬਾਥਰੂਮ ਕਰਦਾ ਆ। ਤੇ ਉਹ ਸਾਡੇ ਮਤਲਬ ਕਾਫੀ ਟਾਈਮ ਹੋ ਗਿਆ ਹੈ ਕਿ ਗਲਤ ਹਰਕਤ ਕਰੀ ਜਾ ਰਿਹਾ ਆ, ਮੈਂ ਦੇਖ ਕੇ ਅੰਦਰ ਵੜ ਜਾਂਦੀ ਹਾਂ। ਤੇ ਇੱਕ ਦਿਨ ਸਾਡੀ ਮਾਤਾ ਨੇ ਦੇਖਿਆ ਤਾਂ ਉਹਨਾਂ ਨੇ ਮੇਰੇ ਨਾਲ ਗੱਲ ਕੀਤੀ ਕਿ ਇਹ ਕੀ ਹੋ ਰਿਹਾ ਹੈ। ਮੈਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਸਾਰੀ ਗੱਲਬਾਤ ਜਿੱਦਾਂ ਦੱਸੀ ਕਿ ਮਾਤਾ ਇਹ ਗੱਲ ਕਿੰਨੇ ਦਿਨਾਂ ਤੋਂ ਹੋ ਰਹੀ ਹੈ। ਅਤੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਜਿੱਦਾਂ ਆਪਣੇ ਮਹੱਲੇ ਦਾ ਉੱਥੇ ਦਾ ਐਮ ਸੀ ਆ ਉਹਦੇ ਕੋਲ ਗਏ ਅਤੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਜਾ ਕੇ ਗੱਲਬਾਤ ਕੀਤੀ ਤਾਂ ਉਹਨਾਂ ਨੇ ਕਿਹਾ ਕਿ ਮੈਂ ਉਹਨਾਂ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਕਰੂੰਗਾ। ਅਤੇ ਜਦੋਂ ਉਹਨਾਂ ਨੇ ਜਾ ਕੇ ਗੱਲਬਾਤ ਇਹ ਮਾਤਾ ਸਾਡੇ ਘਰ ਆ ਗਏ ਆ, ਅਤੇ ਜਦੋਂ ਉਹ ਘਰ ਆਏ ਆ ਤਾਂ ਉਹਨਾਂ ਨੇ ਕੀ ਕੀਤਾ, ਆਪਣੇ ਪਰਿਵਾਰ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਕੀਤੀ ਤਾਂ ਉਹਨਾਂ ਨੇ ਉਲਟ ਸਾਡੇ 'ਤੇ ਦੂਸਰੇ ਦਿਨ ਆ ਕੇ ਘਰ ਹੰਗਾਮਾ ਕੀਤਾ ਆ। ਅਤੇ ਹੰਗਾਮਾ ਕਰਨੇ 'ਤੇ ਮੇਰੇ ਘਰ ਵਾਲੇ 'ਤੇ ਗਲਤ ਹਰਕਤਾਂ ਦਾ ਇਲਜ਼ਾਮ ਲਾਇਆ ਅਤੇ ਸਾਡੀ ਮਾਤਾ ਨੂੰ ਵੀ ਧੱਕੇ ਧੁੱਕੇ ਦਿੱਤੇ ਆ, ਉਹਨਾਂ ਨੇ ਬਹੁਤ ਗਾਲੀ ਗਲੋਜ਼ ਵੀ ਹੋਏ ਆ। ਐਮ ਸੀ ਬਲਵਿੰਦਰ ਕੁਮਾਰ ਬਿੰਦੀ। ਜਦੋਂ ਉਹਨਾਂ ਗੱਲਬਾਤ ਕੀਤੀ ਤੁਹਾਡੇ ਵੱਲੋਂ ਤਾਂ ਕੀ ਉਹਨੇ ਜਵਾਬ ਦਿੱਤਾ ਸੀ? ਬਿੰਦੀ ਐਮ ਸੀ ਕਹਿੰਦਾ ਆ ਕਿ ਮੈਂ ਉਹਨਾਂ ਨਾਲ ਗੱਲ ਕਰਾਂਗਾ, ਅਤੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਇਹ ਗੱਲ ਕਹਿ ਕੇ ਭੇਜ ਦਿੱਤਾ ਆ। ਅਤੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਮਤਲਬ ਸਾਡੇ ਨੂੰ ਸਾਡੇ ਨਾਲ ਕੋਈ ਗੱਲਬਾਤ ਨਹੀਂ ਬਾਅਦ ਵਿੱਚ ਕੀਤੀ, ਉਹਨਾਂ ਨੇ ਆਪਣੇ ਹੀ ਪਰਿਵਾਰ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਕੀਤੀ ਆ। ਜਿਹੜਾ ਰਾਮ ਸਰੂਪ ਤੁਸੀਂ ਦੱਸਿਆ ਕਿ ਅਸ਼ਲੀਲ ਇਸ਼ਾਰੇ ਕਰਦਾ ਤੁਹਾਨੂੰ ਤੁਹਾਡੇ ਪਰਿਵਾਰ ਨੂੰ, ਹਾਂਜੀ, ਇਹ ਬਲਵਿੰਦਰ ਬਿੰਦੀ ਹੁਣਾਂ ਦੇ ਰਿਸ਼ਤੇਦਾਰੀ ਆ ਉਹਨਾਂ ਦੀ? ਹਾਂਜੀ, ਉਹਨਾਂ ਦਾ ਪਰਿਵਾਰ ਮੈਂਬਰ ਆ, ਚਾਚਾ ਲੱਗਦਾ ਉਹਨਾਂ ਦਾ। ਤੁਸੀਂ ਉਹਨਾਂ ਦੇ ਖਿਲਾਫ ਕੋਈ ਕੰਪਲੇਂਟ ਪਹਿਲਾਂ ਕੀਤੀ ਸੀਗੀ? ਸਰ, ਨਹੀਂ, ਪਹਿਲਾਂ ਨਹੀਂ ਕੀਤੀ, ਬਾਅਦ ਵਿੱਚ ਅਸੀਂ ਜ਼ਰੂਰ ਕੀਤੀ ਆ। ਜਦੋਂ ਉਹਨਾਂ ਨੇ ਮੇਰੇ ਘਰ ਵਾਲੇ 'ਤੇ ਮਤਲਬ ਉਹਨਾਂ ਨੇ ਉਲਟ ਹੀ ਮੇਰੇ ਘਰ ਵਾਲੇ 'ਤੇ ਹੀ ਕਰ ਦਿੱਤਾ ਆ ਇਹ ਕਾਰਵਾਈ। ਓਕੇ, ਪੁਲਿਸ ਚੌਕੀ ਕਿਹੜੀ ਗਈ ਸੀ ਜਦੋਂ ਤੁਹਾਨੂੰ ਉੱਥੇ ਰਾਜੀਨਾਮੇ ਲਈ ਜਾਂ ਕਿਸੇ ਵੀ ਬੈਠ ਕੇ ਗੱਲਬਾਤ ਲਈ ਬੁਲਾਇਆ ਸੀ ਪੁਲਿਸ ਨੇ, ਉਹ ਕਦੋਂ ਬੁਲਾਇਆ ਸੀ? ਸਰ, ਸਾਨੂੰ ਉਹਨਾਂ ਨੇ ਸ਼ਾਮ ਨੂੰ 4 ਵਜੇ ਦਾ ਟਾਈਮ ਦਿੱਤਾ ਚੌਂਕੀ ਦੇ ਵਿੱਚ। ਜਦੋਂ ਅਸੀਂ ਚੌਂਕੀ 'ਚ ਗਏ ਹਾਂ, ਅਸੀਂ ਮਤਲਬ 4 ਵਜੇ ਤੋਂ ਬਾਅਦ ਗਏ ਹਾਂ, ਉੱਥੇ 2 ਘੰਟੇ ਬੈਠੇ ਰਹੇ ਹਾਂ। ਜਦੋਂ ਉੱਧਰੋਂ ਕਾਰਵਾਈ ਪੁਲਿਸ ਵਾਲਿਆਂ ਨੇ ਫੋਨ ਕਰਕੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਸੱਦਿਆ ਤਾਂ ਉਹ ਕਹਿੰਦੇ ਆ ਕਿ ਅਸੀਂ ਮਤਲਬ ਨਹੀਂ ਆ ਸਕਦੇ ਹੈਗੇ, ਜਿਹੜੇ ਦੂਸਰੀ ਪਾਰਟੀ ਦੇ ਮੈਂਬਰ ਆ ਉਹ ਆਊਗੇ। ਅਤੇ ਉਹ ਜਦੋਂ ਉਹਨਾਂ ਨੇ ਸਾਨੂੰ ਪੁਲਿਸ ਵਾਲਿਆਂ ਨੇ ਇਹ ਗੱਲ ਕਹੀ ਆ ਕਿ ਤੁਸੀਂ ਚਲੇ ਜਾਓ, ਘਰ ਚਲ ਜਾਓ, ਕਿ ਉਹਨਾਂ ਨੇ ਨਹੀਂ ਆਉਣਾ। ਤਾਂ ਜਦੋਂ ਅਸੀਂ ਚੌਂਕੀ ਦੇ ਬਾਹਰ ਨਿਕਲੇ ਹਾਂ ਤਾਂ ਉਹ ਪਾਰਟੀ ਦੂਸਰੀ ਆ ਗਈ, ਉਹਨਾਂ ਨੇ ਸਾਡੇ ਨਾਲ ਮਤਲਬ ਕੁੱਟ ਮਾਰ, ਮੇਰੇ ਕੱਪੜੇ ਵੀ ਪਾੜੇ, ਮੇਰੇ ਹਸਬੈਂਡ ਨੂੰ ਵੀ, ਸਾਡੀ ਮਾਤਾ ਨੂੰ ਵੀ ਹੀ ਨੀਚੇ ਸਿੱਟ ਦਿੱਤਾ ਉਹਨਾਂ ਨੇ, ਚੰਗਾ ਕੁੱਟਿਆ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ। ਅਤੇ ਜੋ ਇਹ ਵੀਡੀਓ ਮਤਲਬ ਹੋਈ ਆ ਕੁੱਟ ਮਾਰ ਦੀ, ਸਾਰੀ ਰਿਕਾਰਡਿੰਗ ਉੱਥੇ ਪੁਲਿਸ ਚੌਂਕੀ ਦੇ ਵਿੱਚ ਪਈ ਆ। ਕੀ ਲੱਗਦਾ ਤੁਹਾਨੂੰ, ਜੋ ਵੀ ਸਾਰਾ ਵਰਤਾਰਾ ਹੋ ਰਿਹਾ ਹੈ ਕਿਹਦੇ ਇਸ਼ਾਰੇ ਤੇ ਹੋ ਰਿਹਾ ਹੈ? ਇਹ ਬਲਵਿੰਦਰ ਕੁਮਾਰ ਬਿੰਦੀ ਦੇ। ਤੇ ਪੁਲਿਸ ਨੇ ਕਾਰਵਾਈ ਤੇ ਕੋਈ ਕੀਤੀ ਨਹੀਂ ਸੀਸੀਟੀਵੀ ਦੇ ਵਿਹਾਰ ਦੇ ਉੱਤੇ? ਨਹੀਂ ਸਰ। ਚੌਂਕੀ ਜਿਹੜੀ ਕੁੱਟ ਮਾਰ ਤੁਹਾਡੇ ਵਿੱਚ ਚੌਂਕੀ ਦੇ ਬਾਹਰ ਹੋਈ ਤੁਸੀਂ ਕਹਿੰਦੇ ਆ, ਹਾਂਜੀ ਹਾਂਜੀ, ਸੀਸੀਟੀਵੀ ਵਿੱਚ ਜਿਹੜੇ ਪੁਲਿਸ ਦੇ ਸੀਸੀਟੀਵੀ ਕੈਮਰੇ 'ਚ ਕੈਦ ਹੋਈ ਆ ਸਾਰੀ, ਉਹਨੂੰ ਲੈ ਕੇ ਤੁਸੀਂ ਕਿਸੇ ਉੱਚ ਅਧਿਕਾਰੀ ਨੂੰ, ਜਿਸ ਦਿਨ ਅਸੀਂ ਉੱਥੇ ਆਪਾਂ ਸਾਨੂੰ ਚੌਂਕੀ ਇੰਚਾਰਜ ਨੇ ਸੱਦਿਆ ਸੀਗਾ, ਉਸ ਦਿਨ ਅਸੀਂ ਜਦੋਂ ਉੱਥੇ ਜਿਹੜੀ ਸਾਡੇ ਨਾਲ ਕੁੱਟਮਾਰ ਹੋਈ ਆ, ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਤੁਰੰਤ ਸਾਡੇ ਪਾਰਟੀ ਦੇ ਮੈਂਬਰ ਕਾਫੀ ਆਏ ਅਤੇ ਸਾਡੇ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਵੀ ਹੋਈ। ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਉਹਨਾਂ ਨੇ ਠਾਣੇ ਉੱਥੇ ਚੌਂਕੀ ਜਾ ਕੇ ਉੱਥੇ ਦੇਖਿਆ ਵੀ ਆ, ਗੁੱਸੇ ਵੀ ਹੋਏ ਆ ਕਿ ਸਾਡੇ ਬੰਦੇ ਨਾਲ ਇੱਦਾਂ ਹੋਈ ਆ। ਅਤੇ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਇੰਚਾਰਜ ਸਾਹਿਬ ਨੂੰ ਹੁਣ ਬੋਲਿਆ ਸੀਗਾ ਕਿ ਸਾਨੂੰ ਇਹਦੀ ਸੀਸੀਟੀਵੀ ਫੁਟੇਜ ਚਾਹੀਦੀ ਆ, ਉਹ ਕਹਿੰਦੇ ਕੋਈ ਗੱਲ ਨਹੀਂ, ਤੁਹਾਨੂੰ ਅਸੀਂ ਕੱਲ੍ਹ ਨੂੰ ਦੇ ਦੇਵਾਂਗੇ, ਇਹ ਗੱਲ ਕਹਿ ਕੇ ਸਾਨੂੰ ਮਿਲੀ ਨਹੀਂ। ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਤੁਰੰਤ ਅਸੀਂ ਮਤਲਬ ਕਿ ਆਪਣੇ ਘਰ ਚਲ ਗਏ ਹਾਂ। ਅਸੀਂ ਐਸ ਐਸ ਪੀ ਸਾਹਿਬ ਦੇ ਦਰਖਾਸਤ ਦੇਣ ਗਏ ਸੀਗੇ, ਸਾਡੀ ਫੋਨ 'ਤੇ ਗੱਲ ਹੋਈ ਸੀਗੀ,
उस तो बाद उन्होंने DSP साहब नूं फोन करके मामले की तुरंत कार्रवाई करने की गल की सी। उस तो बाद असी मॉडल टाउन गए सके, DSP साहब ना भी गलबात हुई, उन्होंने ड्यूटी लाई सी कि जिहड़ी CCTV फुटेज आ कढ के है ना उहदी छानबीन की जाए। उस तो बाद असी चाहते हाँ कि जिहड़ी साडी कुटमार होई आ जां जां जो साडे ते झूठा परचा पाउण दी एप्लीकेशन दित्ती आ, साडी एप्लीकेशन ते ना गौर करके उत्ते कारवाई करन दी कोशिश की जा रही आ, ते सानू ना बेवजह एक ना दबिया जा रहा आ। परंतु एक धिर वालों उल्टा उन्होंने ही इल्जाम लगा दिए गए, जिसते कि उन्होंने वालों जिला पुलिस मुखी को शिकायत भी की हुई है। सर मैनू तुहाडे जरिए पता लग्या कि धर्मेंद्र कुमार जी जो मेरे बहुत सत्कारयोग आ सामने रहिंदे आ और मेरे खिलाफ उन्होंने वार्ड नंबर 14 तो आम आदमी पार्टी वालों इलैक्शन भी लड़िया सीगा और काफ़ी वोटां नाल रह भी गए सीगे। देखो जी मैं तुहाडे चैनल जरिए बेनती करना चाहुंदा कि मैं 2 वारी आज़ाद कौंसलर जितया और 3री वारी कांग्रेस पार्टी ने मैं टिकट दिती, तो मैं 3री वारी लगातार जिहड़ा वो जनता के विश्वास कारण और अपना जिहड़ा प्रशासन ना मेरा सीगा जां जनता ना मेरा सीगा रसूख उहदे करके जिहड़ा मैं जित के 3री वारी MC बनिया। रही गल एलीगेशनां दी, देखो जी मैं मुतवार बंदा हैगा आ वार्ड दा, वार्ड दे विच जिहड़ा भी कोई जिहदे नाल भी कोई धक्का हुंदा आ उह मैनूं बुलाउंदा तां मैं उहदे नाल जांदा आ, मैनूं गल हर एक दी सुननी पैंदी आ, जे इह वी मेरे कोल आउंदे तां फिर मैं इहनां दे नाल भी जांदा ही आ, किहड़ा नहीं जांदा। गल रही आ एलीगेशनां दी, देखो मैनूं मोनिका जो पत्नी गगनदीप आ उहदे नाल इहने अश्लील हरकतां जिहड़ियां उह कीतियां सीगियां उस संबंधी उहने जिहड़ी पुरहिरा चौंकी विशे दरखास्त दित्ती सी और अगले दिन सानूं 4 बजे उत्थे बुलाया गया सीगा। मौके ते जदों असीं उहदे मोनिका दे नाल उत्थे पहुंचे आ, होर भी मोहतवार बंदे सी पहुंचदे, जिहड़ा पाल दा परिवार हैगा उहदी पत्नी उहदी माता उहने सानूं भी गलत बोलना शुरू कर दित्ता कि जो कर रहे तू कर रहे, झूठा मेरे ते एलीगेशन लाउणा शुरू कर दित्ता और होर भी अपने हिसाब नाल जिहड़ा उह बोलना शुरू कर दित्ता। फिर मैं कहा जी साडा तां कोई लैण देण नहीं हैगा, फिर इह परिवार जिहड़े आ जिन्हां वल्लों दरखास्त सी और इह आपस दे विच उत्थे हत्थों पाई भी होए आ, झगड़ा भी होया इन्हां दा आपस दे विच और मुड़ के फिर शाम नूं उत्थे मौके ते तां गल कोई नहीं होई, शाम नूं फिर रात के इहनूं इन्हां ने फेसबुक ते लाइव हो के मैनूं पता लग्गिया कि सारा एलीगेशन जिहड़ा मेरे सिर मढ़ दिता आ। फिर इन्हां ने मैनूं इहदी वाइफ ने भी कहा, पाल ने भी कहा कि सानूं जिहड़ा बलविंदर बिंदी आ इहने कुट्टिया मारिया इहदी शह ते सारा कुछ होया। जदों मैं सुणिया तां मैं बहुत हैरान होया, फिर अगले दिन ही मैं 26 तरीक नूं SSP साहब दे ऑफिस जा के एक इनकुआरी दी एप्लीकेशन दे के आया, फिर जो भी मेरे ते एलीगेशन लाए जा रहे आ कृपा करके इहदी चंगी तरह इहनूं वेरीफाई किया जाए, तत्थां दे आधार ते जिहड़ा भी कोई झूठ बोल रहा आ गलत एलीगेशन ला रहा चाहे मैं आ चाहे कोई भी आ उहदे खिलाफ़ जिहड़ी बनदी कारवाई की जाए। मैं एक मोतवार बंदा महल्ले का, मैनूं हर एक दे नाल जाना पैंदा आ, सो इस चीज़ नूं वेरीफाई किया जाए तां जो मुड़ के भी जिहड़ा हर एक नूं जिहड़ा इंसाफ मिल सके। बहुत बहुत धन्यवाद। इस सारे मामले संबंधी जदों चौकी इंचार्ज सतनाम सिंह नाल गलबात की तां उन्हां कहा कि पुलिस बिना किसी राजसी दबाव तो अपना काम कर रही है, तो दोहां धिरां नूं कल थाने बुलाया गया है, तो जो भी व्यक्ति दोषी पाया जाएगा उस विरुद्ध बनती कार्रवाई अमल च लियांदी जाएगी। हुशियारपुर न्यूज़ के नाल चेतन कश्यप की रिपोर्ट। रहीमपुर दीआं दो पार्टियां उन्हां दा आपस विच कोई तकरार चलदा सी ते दोनों दीआं दरखास्तां चौकी हाजर आईआं, 24 तरीक नूं चौकी दे के गए दोनों पार्टियां जिन्हां नूं 25 तरीक नूं तलब किया सी, ते शाम नूं 4 बजे के करीब चौकी दे बार बार इन्हां दी आपस विच तू तू मैं हुई आ। उस तो बाद इन्हां नूं टाइम दित्ता गया, फिर सीनियर अफसरां नूं मैं इस संबंधी जाणू किया भी जिहड़ियां दोवें पार्टियां काफ़ी हजूम दे नाल चौकी हाजर आईआं आ, तो फिर अफसरों के कहने मुताबक मैं उन्होंने दसन मुताबक फिर उन्होंने टाइम दिता सी, हूँ टाइम हैगा 4/3/2022 का टाइम दिता दोनों पार्टियां। इदा नहीं, पोलिटिकल प्रैशर की साढ़े तो कोई दबदबा नहीं है, बिल्कुल नॉर्मल जी गल है, इन्हों की कोई इन्नी नहीं है, वैसे सरीके भाईचारे की कोई रंजिशबाजी लगती इन्हों की, आमो सामने गली के ओपोजिट घर इन्हों के कोई खास नहीं है, कोई तस्दीक करते कोई जिहड़ी भी जिहड़ी धिर गलत पाई गई उहदे खिलाफ कार्रवाई की जाएगी। We are a multicultural network community. We groom competent global citizens
to effect positive change around them.